न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिरनपुर मामला म बीजेपी नेता मन के खिलाफ कांग्रेस ह भड़काऊ बयान देहे के आरोप लगात वरिष्ठ पुलिस अधीक्षक ले करिस शिकायत, जेखर बाद भाजपा नेता मन ल करे गइस नोटिस जारी, 17 अप्रैल तक मांगे गइस जवाब। छत्तीसगढ़ म बीते 24 घंटा म कोरोना के मिलिस 209 नवा मरीज। प्रदेश म अब एक्टिव मरीज के संख्या होइस 1395। बलौदाबाजार म एक मरीज के होइस मौत। रायपुर, दुर्ग, बिलासपुर, राजनांदगांव म एक्टिव मरीज के संख्या 100 के हे पार। धमतरी अर्जुनी थाना इलाका के सांकरा गांव म राइस मिल म काम के दौरान चलनी म फंसे ले एक युवती के होइस मौत। सांकरा के ओम नवकार राइस मिल के हे घटना। फिलहाल हादसा के जांच म जुटिस पुलिस। बिरनपुर नारायणपुर म होए हिंसक घटना के अब होवत हे विरोध। रायपुर नागरिक समाज नाव के समूह ह अब ये तरह के घटना मत हो, एकर बर करिस नवा पहल। समाज ह तय करिस के हर जिला म बनही फैक्ट फाइंडिंग टीम, शांति मार्च के होही आयोजन। रामानुजगंज कन्हर नदी म मछली मारे बर जहरीला दवा के करे जावत इस्तेमाल, जेखर कारण बड़का संख्या म कई मछली के होवत हे मौत। अब पानी म जहर घुले होए के कारण मवेशी अउ पशु पक्षी मन ऊपर घलो मंडरावत हे खतरा। मुंगेली के निजी स्कूल म पढ़इया 5 साल के मासूम के साथ अनैतिक कृत्य करइया आरोपी बस कंडक्टर ल न्यायालय ह 20 साल के सुनाइस सजा। आरोपी मनीष तिवारी ल घेराबंदी कर करे गिस गिरफ्तार। अंबिकापुर मणिपुर थाना क्षेत्र म रात 2 बजे आरके पेट्रोल पंप कना खड़े बाइक ल ले भागिन तीन युवक। बाइक ले जावत सीसीटीवी कैमरा म होइस कैद। फिलहाल अज्ञात चोर मन के तलाश म जुटिस पुलिस। बिलासपुर जूनी लाइन स्थित संतोष लॉज म मध्य प्रदेश के एक युवक के मिलिस लाश। रात म सोए के बाद बिहनिया नइ खुलिस नींद, साथ म सोवत रिटायर्ड टीचर ल नइ लगिस भनक, परिजन निष्पक्ष जांच के करिस मांग। भीषण गर्मी के बीच एक बार फेर मौसम लिहिस करवट। शनिवार बिहनिया ले ही रायपुर समेत अन्य जिला म छाए रहिस बादल। मौसम विभाग ह प्रदेश के कुछ हिस्सा म अंधड़ के संग हल्का बारिश अउ वज्रपात के जताए हे संभावना। बलौदाबाजार सिमगा थाना क्षेत्र म कार ऊपर गिरिस कोयला ले भरे ट्रक। कार म सवार एक के मौका म ही होइस मौत। कार म सवार तीन लोगन कोरबा से जावत रहिन रायपुर। लिमतरा के रमेश ढाबा कना के हे घटना। फिलहाल घटना के जांच म जुटिस पुलिस। खरोरा म सर्व समाज के द्वारा हर्षोल्लास के साथ मनाए गइस संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के 132वीं जयंती। ये अवसर म निकाले गइस भव्य बाइक रैली। पूरा नगर खरोरा अउ केसला के कराए गइस भ्रमण, जेमा मुख्य रूप ले सर्व समाज के सब्बो वर्ग के लोगन होइन शामिल। एनटीपीसी सीपत म केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल इकाई सीपत के तत्वाधान म अग्निशमन सेवा दिवस के करे गइस आयोजन। मुख्य अतिथि एस बनर्जी, जीएम ऑपरेशन ह कार्यक्रम के करिस शुभारंभ। मुंबई डॉक यार्ड स्थित एक जहाज म होए भयंकर विस्फोट ले दिवंगत अधिकारी अउ जवान मन ल श्रद्धा सुमन अर्पित कर देहे गइस श्रद्धांजलि। ये सप्ताह म संयंत्र के अधिकारी, कर्मचारी, कामगार, विभिन्न स्कूल के लइकन अउ सीआईएसएफ के गृहिणी मन बर first aid, fire fighting training अउ फायर डेमोस्ट्रेशन के करे जाही आयोजन। प्राण न्यौछावर करइया वीर शहीद मन ल करे गइस याद। अधिकारी, कर्मचारी अउ जवान मन ल देवाए गइस कर्तव्य अउ निष्ठा के शपथ। मौका म उप कमांडेंट सीआईएसएफ मुन्नीराज मीणा, उप कमांडेंट सीआईएसएफ मोहनलाल, निरीक्षक महेश मीणा, महाप्रबंधक गण, अपर महाप्रबंधक अउ अन्य अधिकारी गण मन रहिन मौजूद। सरकारी शराब दुकान प्लेसमेंट अधिकारी अनिल सिंह ले मारपीट करइया आठ आरोपी मन ल भेजे गइस जेल। थाना सिटी कोतवाली बलौदाबाजार करिस बड़का कार्यवाही। आरोपी मन रात म कृष्णायन कॉलोनी ले J4 के अंदर घुस के घटना ल देहे रहिन अंजाम। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक म निर्माणाधीन स्वामी आत्मानंद स्कूल भवन म धीमा कार्य देखत हुए मुंगेली कलेक्टर राहुल देव ह ठेकेदार अउ संबंधित अधिकारी मन ऊपर जम के साधिस निशाना। कलेक्टर कहिस, निर्माण कार्य भरपूर समय देहे के बाद भी काम हे अधूरा। आगामी एक महीना म निर्माण कार्य ल पूरा करे के दिहिस चेतावनी। शासन के महत्वाकांक्षी योजना म लापरवाही अउ कोताही ल बर्दाश्त नइ करे जाए के कहिस बात। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।